अस्सलाम वालेकुम जी एंड वेलकम टू अदील व्लॉग। वीडियो बहुत ही ज़बरदस्त और इंटरेस्टिंग होने वाली है। तो वीडियो में मैं आपको ये दिखाऊंगा कि यहाँ पर मैंने गंदम लगाई थी, तो तकरीबन 1.5 कनाल में ना घास उग गई थी काफ़ी सारी गंदम की जगह पर। तो उसको मैंने काट कर जानवरों को खिला दिया है और यहाँ पर मैं लगाने लगा हूँ अब सब्ज़ी। तो चलिए मैं आपको इसका प्रोसेस दिखाता हूँ कि कैसे ज़मीन इसके लिए तैयार होती है और कैसे ये मतलब इसका सारा प्रोसेस होता है भिंडी लगाने का। लें जनाब, ट्रैक्टर पहुँच गया है, तो अभी ये ज़मीन को तैयार करेगा भिंडी के लिए। यहाँ पर पहले हल चलाएंगे और उसके बाद रेजर चलेगी जिससे खेलें निकलेंगी और उसके ऊपर बीज लगाकर पानी लगेगा। पहले ट्रैक्टर जो है वो छोटे रुख पर चलेगा और उसके बाद लंबे रुख, फिर छोटे रुख और फिर लंबे रुख चलेगा। उसके बाद जो है रेजर से खेलें निकलेंगी, फिर उसके ऊपर बीज लगाकर पानी लगेगा। अभी जो है वो छोटे रुख पर चल रहे हैं हाल। आ चुका है और खेलें निकल रही हैं अभी, ये आपके सामने। ये जो बंदा है इसके साथ एक चक्कर यूँ निकलेगा खेलों का और बाकी इसी रुख होंगी, सिर्फ एक चक्कर इस रुख होगा। In my face, you're amazing. You swear too often, give me that look. Now I'm dead, put me in a coffin. Now you keep me up at night. तो कल हमने काफ़ी काम ख़त्म कर लिया था। अब कुछ खेलें जो हैं ट्रैक्टर की वजह से बंद हो जाती हैं। जब ट्रैक्टर निकलता है तो वो भी सीधी करेंगे हम लोग। और रास्ता जो बंद किया था ट्रैक्टर को गुजारने के लिए बनाया था रास्ता खाने पे, वो भी ये हैं खेलें जो आगे से बंद हुई पड़ी हैं, ये खोलनी है और उसके बाद उस तरफ से खोलेंगे। See you, why can't I work where I need? They still wanna be you. Counting the hours till I'm home. I should just say fuck it there, quit my job, now I'm broke. Never easy does it. Yeah, you keep me up at night. La-di-da-di-da-di, watching movies black and white. La-di-da-di-da-di, when I see you overjoyed. I'm your Paris, you're my Helen, yeah, we safe in Troy. La-di-da-di-da-di-da. Rosie, sweet Rosie, you carry लें जनाब, खेलें भी सारी सीधी हो गई हैं और पानी का रास्ता भी खुल गया और
اب لگانے والا رہ گیا بیج باقی. یہ ساری کھیلیں بالکل ٹھیک ہو گئی ہیں. اب صرف بیج باقی ہے لگانے والا اور اس کے بعد پانی. In my face, you're amazing. You swear too often, give me that look. Now I'm dead, put me in a coffin. Yeah, you keep me up at night. La-di-da-di-da-di, watching movies black and white. La-di-da-di-da-di, when I see you overjoyed. I'm your Paris, you're my Helen, yeah, we safe in Troy. La-di-da-di-da-di. Rosie, sweet Rosie, you carry me through every storm. Sweet Rosie, oh, won't you wait for me tonight? Now every evening I'm working, I never see you. Why can't I work where I need? They still wanna be you. Counting the hours till I'm home. I should just say fuck it there, quit my job. Now I'm broke, never easy does it. Yeah, you keep me up at night. La-di-da-di-da-di, watching movies black and white. La-di-da-di-da-di, when I see you overjoyed. I'm your Paris, you're my Helen, yeah, we safe